हालेलुया। मैं परमेश्वर का दास संतोष गुरुंग कर तरफ से सबको के जय मसीह। हाँ, परमेश्वर का वचन हमरे कर जीवन में आशीष के लाने ला। परमेश्वर का वचन हमरे कर जीवन के सुखमय में तब्दील करेला, सुखमय बनाएला। हालेलुया। अगर रौरे अपन जीवन में सुख के पावे चाहता होले, परमेश्वर का वचन के सुनेगी। हालेलुया। अगर रौरे अपन जीवन में आनंद में मग्न होए चाहता होले, परमेश्वर कर वचन के सुनेगे। हालेलुया। और आज हमने परमेश्वर के वचन से एक ठो विषय में सुनब कि हमरे के संसार कर प्रेम में गिरना नहीं खे, लेकिन हमरे के परमेश्वर कर प्रेम में गिरना है। हालेलुया। हाँ, आज हमरे के संसार कर प्रेम में नहीं, परंतु परमेश्वर कर प्रेम में गिरना है। जब हमरे परमेश्वर कर प्रेम में गिरा भले, अगर हमरे कर जीवन में परमेश्वर का लेकिन प्रेम रही भले, हमरे इसे नया नया काम के देख सकब। हालेलुया। आज हमारी न्यू को चर्च नया रूप से फिर से बन के खड़ा हो जाए। हालेलुया। लेकिन सबके देखे कर लेकिन अच्छा लागत है। सबके इस चर्च में आवे कर लेकिन बहुत ही खुशी लागत है, आनंद लागत है। काले काले की ई नया रूप से फिर बन के तैयार हो जाए। हालेलुया। से ले आज परमेश्वर के वचन हमरे से कहत है कि हमरे के परमेश्वर से प्रेम करना है। प्रियो, आज मैं रौरे के कहे चाहूना, संसार हमरे के बोलाय ले एकदम का करे के लायक है, वो हड़बड़ी करे के लायक है। का कहते हुए वो बोलाते हमरे के, मैं तो के प्रेम देबू कहते हुए। आज संसार ई बात के कहते कि मैं रौरे के प्रेम देबू, लेकिन वो नकली प्रेम हके, वो झूठा प्रेम हके। प्रियो, आज रौरे के सच्चा प्रेम करे वाला परमेश्वर है के। हालेलुया। अगर रौरे परमेश्वर के प्रेम में आहा होले, ई बात के रौरे समझे के सकबा, ई बात के रौरे महसूस करे के सकबा। आज बहुत मसीही मन भी आज संसार कर बातों में हाँ पड़ जाए। काले काले कि उमन संसार कर चीजों के प्रेम करे के शुरू कर दे हैं। मैं आज रौरे के कहे चाहूँ ना, परमेश्वर का वचन आज हमरे के आह्वान करत है। परमेश्वर का वचन आज हमरे के बोलाइक लाइगे कि हमरे के परमेश्वर के प्रेम करना है, संसार कर बातों के प्रेम नहीं करना है। आमेन। हाँ, आज ये बात के सुने कर लगी तो थोड़ी गुण दुख लगी, लेकिन लेकिन इस सत्य है के प्रियो। काले काले की परमेश्वर हमरे से इतना प्रेम करलक। पहला यूहन्ना 4 कर 10 आयत के अगर घर में जाके पढ़वा होले, पहला यूहन्ना 4 कर 10 आयत में लिखल है कि परमेश्वर हमरे के प्रेम करलक और अपन एक लौता पुत्र के हमर पाप कर प्रायश्चित कर लेकिन भेज देलक। हालेलुया। आज रौरे के पाप से बचाए कर लेकिन, रौरे के पाप से उद्धार देवे कर लेकिन, रौरे कर गलती के माफ करे कर लेकिन, रौरे कर जीवन में परमेश्वर कर अनुग्रह लाने कर लेकिन परमेश्वर रौरे के प्रेम करलक और वो प्रेम रहे कि रौरे कर पाप से रौरे के बचाए कर लेकिन परमेश्वर अपन एक लौता पुत्र के बलिदान होए कर लेकिन भेज देलक। हालेलुया। वो हमार लेकिन प्रायश्चित करलक। वो अपने आप के कलवरी क्रूस में दे देलक। वो अपने आप के कलवरी क्रूस में बलिदान होए कर लेकिन दे देलक। प्रियो, काले काले की वो हमरे से प्रेम करत रहे। संसार रौरे के कोनो नहीं दे सकी। संसार रौरे कर जीवन से सब चीजों के का कर लेवे, लूट लेवे। हाँ, नकली प्रेम दिखाए के। हाँ, संसार कही मैं तो के प्रेम करबो, संसार कही मैं तो के प्रेम करबो, मैं तोर लेकिन ई चीजों के देबो, लेकिन वो सब कहा के नकली प्रेम है के। प्रियो, परमेश्वर सच्चा प्रेम हमरे के कही रहे। परमेश्वर हमारे जीवन में सच्चा प्रेम के प्रकट कही रहे और वो प्रेम कर प्रमाण है के वो अपन एकलौता पुत्र के देलक और वो यीशु मसीह के और वो हमार लेकिन कलवरी क्रूस पे चढ़ गेलक। हालेलुया। हमार लेकिन अपन लहू के बहालक, हमार लेकिन वो बलिदान होलक। आज जो बलिदान के भूल के, वो प्रेम के भूल के संसार कर बातों से प्रेम नहीं करना है। प्रियो, आज परमेश्वर कर आत्मा कर आवाज के रौरे सुन लेवा। आज संसार में बहुत सारा मसीही जन मन, बहुत सारा विश्वासी भाई बहन मन चल जाए। काले? संसार कर बातों के प्रेम करके, संसार कर चीजों से प्रेम रखे कर कारण से। प्रियो, आज मैं देखो ना, बहुत आदमी मन के देखो ना, अपन गाड़ी से प्रेम करे ना। थोड़े कम चोट लागल से उमन बहुत ज्यादा निराश हो जाए। काले कि उमन कर गाड़ी में का लागला? चोट लागला। हाँ, उमन वो गाड़ी के लेके बहुत चिंता, गुस्सा करे ना, अगर वो गाड़ी में कुछ हो जाए होले। हाँ, लेकिन का वो गाड़ी सदा सर्वदा रही? नहीं। एक दिन बिगड़ जाए, खराब हो जाए, पुरने जाए, ओके का करे पड़ी? चेंज करे पड़ी, बदले पड़ी। लेकिन हमार परमेश्वर काल भी, आज भी और काल भी सदा सर्वदा रही हमारे साथ में। हालेलुया, हालेलुया। आज परमेश्वर के वचन के रोने सुन के जावा। परमेश्वर का वचन कहत है कि संसार कर प्रेम में नहीं गिरा, परमेश्वर कर प्रेम में गिरा। हालेलुया। इस चर्च कर विश्वासी मन परमेश्वर कर प्रेम में गिरलक से ले इतना अपन पॉकेट कर पैसा खर्च करके भी इस चर्च के बनाए के खड़ा करलक। हालेलुया। नया रूप से इस चर्च के बनालक। प्रियो, काले? काले के उमन परमेश्वर से प्रेम करे ना। काले? काले की रौरे मन परमेश्वर से प्रेम कराल। हालेलुया। मैं सुनत रहो, एक तो भाई 50,000 से भी ज्यादा अपन पॉकेट से पैसा दिलक के। काली दिलक? आज 1 रुपया भी पैसा इसने केवो नहीं देवे ना। केवो देवे ना? देवे ना? नहीं देवे, कोई भी नहीं देवे ना। लेकिन ये परमेश्वर कर प्रेम कर ताकत होगी। हालेलुया। वो पैसा से प्रेम नहीं करला। काले की संसार भी कहेला, पैसा हाथ कर कहा के मैला के, आई छे, कैल देखे। लेकिन परमेश्वर कर प्रेम कर कारण से आई ई विश्वासी मन, आई ई भाई मन का करलक? वो पैसा के दे देलक। सदा सर्वदा जे हमरे से माया करेला, वो परमेश्वर कर प्रेम में होगी। हालेलुया। वो परमेश्वर कर प्रेम में होगी से परमेश्वर का वचन कहेला, रोमी कर पत्री में लिखल है, 5 अध्याय कर 8 और 9 आयत में इसे लिखल है, हमरे पापी रही, हमरे दुष्ट रही, हमरे अनगिनित, हमरे हमरे पाप करत रही, खराब काम करत रही, ओहे बेरा हमर लेगिन, हमरे के पाप से निकलाए कर लेगिन, हमरे के पाप से छुटकारा देवे कर लेगिन प्रभु यीशु ख्रीष्ट बलिदान होला। हालेलुया। आज परमेश्वर के वचन के रोरे नी भूला। आज परमेश्वर के वचन के रोरे नी छोड़ा। आज परमेश्वर के वचन में रोरे चले कर कोशिश करा। परमेश्वर आज रोरे के कहा एक चाहते कि मैं तो के प्रेम करो ना। हालेलुया। परमेश्वर रौरे के प्रेम करेला। प्रियो, सेले आज रौरे के परमेश्वर के वचन के ध्यान देना है। आज हमरे के संसार कर बातों कर पीछे नहीं जाना है, संसार कर चीजों से प्रेम नहीं करना है। मैं रौरे से कहे चाहना, इस सीधा वचन हके, रौरे कर जीवन कर लेकिन हके। काले की परमेश्वर कर आत्मा कहे लाएगे कि हमरे बहुत कोई संसार कर बातों से प्रेम करे वाला हो जाए। आज हमें बहुत कोई संसार कर चीजों से प्रेम करे वाला हो जाए। हमें हमरे अपन घर से प्रेम करे वाला हो जाए, हमरे अपन नौकरी से प्रेम करे वाला हो जाए। हाँ, मैं रौरे के कहे चाहो ना, रौरे अपन पत्नी के भी ढेर सारा प्रेम देवाल नी, प्रेम कराला नी, लेकिन वो पत्नी भी एक दिन रौरे के छोड़ के चल जाए। लेकिन परमेश्वर रौरे के नहीं छोड़ी। हालेलुया। परमेश्वर रौरे के नहीं छोड़ी। वो परमेश्वर के प्रेम करे में रौरे कमजोर नहीं हुआ। हालेलुया। वो परमेश्वर से प्रेम कर नाता के और मजबूत बनाए कर लेकिन कोनो कसर नहीं छोड़ा। हालेलुया। परमेश्वर का वचन कहेला, मोय भी रौरे से प्रेम करो ना। परमेश्वर दास दाऊद कहते, भजन संग्रह 136 कर 1-2 आयत में, परमेश्वर, मैं तो धन्यवाद देव ना, काले की तो अच्छा हिस और तोर प्रेम मोर लेगिन सदा सर्वदा कर लेगिन है। हालेलुया। आज हमार परमेश्वर अच्छा है, आज हमार परमेश्वर भला है और उनकर प्रेम हमार जीवन में सदा सर्वदा वास करी। इसलिए आज हमरे के भी दाऊद लेके परमेश्वर के धन्यवाद देना है। हालेलुया। आज अगर रौरे परमेश्वर के धन्यवाद नहीं देवा ताहले सोच लेवा, रौरे का जीवन से परमेश्वर का लेकिन प्रेम घट जाए। अगर रौरे परमेश्वर का लेकिन कोनो खर्च करे नहीं सकाता होले, सोच लेवा, रौरे अगर मसीह भी है का होले भी, विश्वासी भी है का होले भी, पूर्ण विश्वासी है का होले भी, रौरे कर जीवन से परमेश्वर का प्रेम घट जाए। परमेश्वर कहेला। मोर प्रेम तोर लेगिन ढेर सारा है। हालेलुया। उकर अनुग्रह हमिन के लेकिन पर्याप्त है प्रियो। आज हमरे के उकर लेकिन प्रेम के बड़ाई है। काले काले कि परमेश्वर सदा सर्वदा हमरे के प्रेम करेला। परमेश्वर हमरे के कभी नहीं छोड़ी। आज से 2000 साल आगे वो है प्रेम में होई के परमेश्वर हमर लेकिन अपने आप के कलवरी क्रूस में बलिदान कर देला। आज वो प्रेम के नहीं भुलावा। संसार कर बातों कर लेकिन सेवकाई की नहीं छोड़ा। संसार कर बातों कर लेकिन परमेश्वर में देव कर लेकिन पीछे नहीं हुआ। तखने परमेश्वर का दास कहत रहा है, हाँ, तुहिन कमाई करा लेकिन कौन झोला में लगा? तुहिन टोका वाला झोला, छेदा वाला झोला में। हाँ, जब हमरे परमेश्वर से प्रेम करे छोड़ देला, जब हमरे परमेश्वर से प्रेम में बढ़े में धीमा करीला जीवन के, तो हमार कमाई भी कौन सा झोला में जाए रे? छेदा वाला झोला में जाए। वो कमाल पैसा हमार हाथ में नहीं बैठेल, वो निकल जाए, बीमारी से निकल जाए, घर कर बेटा बेटी कर बदमाशी से निकल जाए, गरीबी से निकल जाए, बहुत सारा छेदा से निकल जाए लोग। लेकिन अगर रौरे परमेश्वर के प्रेम करवा होले, रौरे कर झोला में छेदा नहीं हुई। हालेलुया। रौरे के स्वर्गीय झोला मिली और उस झोला में राखल जितना भी रुपया होल से भी वो रुपया से रौरे कर जीवन संसार चली। हालेलुया। हाँ? जवान छोड़ा, जवान छोड़ा यीशु मसीह कर आगे पांच ठो रोटी और दुई ठो मछली लाइन रे। कितना ठो रोटी? पांच ठो रोटी और दुई ठो मछली। खाई कोला कितना रहा है? बाइबल में लिखल है, पुरुष मन खाली 5000 रहा है। पुरुष मन खाली 5000 रहा है। लेकिन वो जवान छोड़ा स्वर्गीय झोला में दे रहे अपन चीज के। हालेलुया। परमेश्वर के आशीष देला। हालेलुया। आज मैं रौरे के कही छना, परमेश्वर से प्रेम करा, 1000 महीना कमाता होले भी रौरे कर घर संसार चली। हालेलुया। लेकिन अगर रौरे संसार कर बातों में अगर अपन मन के लगाबा, अगर रौरे संसार कर बातों कर पीछे चलबा होले, लाख रुपए महीना कमाए से भी नहीं पुगी। मोर दोस्त मन है, लाख रुपए भी कमाए ना, उमन कहे ना मोर से, का करबे, हमीन तो लाख रुपए कमाइला नहीं, लेकिन खर्चा भी उतने होएगा। हाँ? हमीन 2000 कमाइला महीना में, लेकिन वो 2000 से भी हमार संसार चल जाए। हालेलुया। ये परमेश्वर का काम है के प्रियो, आज परमेश्वर से प्रेम करे हमरे के छोड़ना नहीं के। संसार रौरे के धोखा देवे के चाहते। संसार कहेला, हाँ, मोके प्रेम कर, संसार कर वस्तु के प्रेम कर। आज बहुत कोई विश्वासी मन का करे ना, संसार कर घर के प्रेम करना। मैं ऐसा ऐसा विश्वासी के देखो, बहुत कंजूस, सेवकाई कर लेकिन देबे नहीं करे। काले अपन घर बनाए कर लेकिन, काले गाड़ी खरीद कर लेकिन, काले अच्छा कपड़ा लगाए कर लेकिन, बहुत कंजूस। लेकिन बाद में उमन वो कपड़ा, वो घर, वो गाड़ी के लेके जाए? हाँ, लेके जाए? हाँ, जब उमन माटी में चल जाए, उनके लेके जाए नहीं, तो क्या फायदा? सब बातों के हमरे परमेश्वर कर महिमा कर लेकिन इस्तेमाल होए कर लेकिन देख सकब, जब हमार जीवन में परमेश्वर कर प्रेम बढ़े। हालेलुया। रौरे कर जगह अगर एक तो बाइक है खोले भी, वो बाइक के भी परमेश्वर कर लेकिन देख सकबा, अगर रौरे कर जीवन में परमेश्वर कर प्रेम है खोले। हालेलुया। अगर रौरे कर घर में, हाँ, साग भी है खोले, उके भी परमेश्वर के लेकिन लाने के सकबा चर्च में, अगर रौरे कर जीवन में परमेश्वर का प्रेम है खोले। अगर रौरे कर जीवन में परमेश्वर का प्रेम घट जाए होले, रौरे मुट्ठी दान भी लाने के नहीं सकबा, एक मुट्ठी चावल भी लाने के नहीं सकबा चर्च में। काले काले की रौरे संसार से प्रेम शुरू कर दिया, संसार से प्रेम शुरू कर दिया। लेकिन यीशु मसीह कहेला, जे हमर प्रभु के, जे हमर मुक्तिदाता है के, जे हमर जीवन में रोशनी लानेला, आनंद लानेला, खुशी लानेला, वो प्रभु यीशु कहा थे अपन चेला मन के बोलाएगे, "धीरे आओ मोर चेला मन, धीरे आओ, मैं तो के एक ठो बात बताबो, सब कोई को मैं एक ठो बात बता, धीरे आओ।" चेला मन आला है, यीशु कर धीरे आला है और यीशु कहला, का कहला? "देख, इस संसार मोर से नफरत करेला, तोरे से भी नफरत करी।" यीशु अपन चेला से कहा थे, इस संसार। मोर से नफरत करेला, तोहरे से भी नफरत करी। सेले संसार से मोहब्बत नहीं करा। हालेलुया। आज मोरे उस सब विश्वासी मन के कहे चाहना, जे इस संसार से प्रेम कराल, इस संसार का दौलत से प्रेम कराल, इस संसार का बनाल घर से प्रेम कराल, इस संसार में किनल गाड़ी से प्रेम कराल, उस सब से मैं कहे चाहना, वो प्रेम के छोड़ देवा, परमेश्वर से प्रेम के बढ़ावा। हालेलुया। परमेश्वर के प्रेम करा प्रियो। संसार से रौरे जितना भी प्रेम करा, संसार रौरे के नफरत करी। आज रौरे परमेश्वर का संतान है कहा, रौरे के ध्यान देना है, लौटना है परमेश्वर के प्रेम में। हालेलुया। रौरे के लौटना है प्रियो, काहे कि परमेश्वर का वचन कहेला, परमेश्वर का वचन कहेला कि हमरे के आंख में जे दिसेल, वो चीजों में भरोसा करना नहीं खे। परमेश्वर का वचन अगर रौरे दूसरा कुरिन्थी 4 कर 18 आयत के पढ़बा हले, वहां लिखल है, आंख से दिसे कोला चीजों का ऊपर विश्वास नहीं करा। जे चीज आंख से नहीं दिसे, वो चीज के ऊपर विश्वास करा, वो चीज के प्रेम करा। हालेलुया। संसार के देखा, संसार के देखा, सब कुछ दिसेल कि नहीं दिसेल? लेकिन परमेश्वर दिसेल? नहीं दिसेल। हाँ, लेकिन वो सदा सर्वदा रही। हालेलुया। परमेश्वर के प्रेम करा जे नहीं दिसेला। ई दिसे कोला चीजों के प्रेम नहीं करा। इस संसार में जे बात दिसत है, ई दिसे कोला चीजों का, लेकिन अपन जीवन के नहीं देवा, लेकिन परमेश्वर के अपन जीवन के देवा, जे परमेश्वर नहीं दिसत है, लेकिन एक दिन बादलों में दिसी। हालेलुया। जब उकर आगमन हुई, हमरे सब कोई उके देखे सकब। हालेलुया। आई जो नहीं दिसत है, सेले हमरे कभी कभी यीशु के भुलाई जाएला। अगर वो दिसता खले, वो अगर दिसता देता खले, हमरे शायद नहीं भुलाती नहीं। लेकिन वो नहीं दिसेल तो खाली पास्टर दिसेल, खाली प्रचारक दिसेल, सेले कभी कभी भुलाई जाएला। लेकिन मैं परमेश्वर का वचन में के कहा तो, परमेश्वर का वचन कहा थे, जे बात दिसत है नी इस संसार में, ये सब एक दिन खत्म हो जाए। नी दिसे वाला वस्तु कहा के स्वर्ग, वो उते ही आवी संसार में। हालेलुया। और वो प्रभु भी आवी, जे के आज हमरे आंखों से नहीं देख सकते, लेकिन विश्वास करा, प्रभु आज हमारे बीच में है। हालेलुया। प्रभु कहाँ है? हमारे बीच में है। सेले परमेश्वर के वचन कहेला, हमार पूरा हृदय से, हमार पूरा मन से, हमार पूरा प्राण से उनके प्रेम करना है। हालेलुया। मैं परमेश्वर के वचन में रौरे के कहे चाहो ना, पूरा हृदय से का लिखे हमरे प्रेम करब। पूरा हृदय से प्रेम करे कर मतलब है कि हमार पूरा जीवन से प्रेम करना है परमेश्वर के। हालेलुया। अगर रौरे कहा था, मैं पूरा हृदय से परमेश्वर के प्रेम करो ना, तो इकर मतलब होला रौरे अपन पूरा जीवन से परमेश्वर से प्रेम करा था। हालेलुया। और पूरा मन से परमेश्वर से प्रेम करा कहिए। पूरा मन से परमेश्वर से प्रेम करे कर मतलब का है कि पूरा बुद्धि और ज्ञान से परमेश्वर से प्रेम करना है। हालेलुया। और कहिए, अपन पूरा प्राण से भी परमेश्वर से प्रेम करा। अपन पूरा प्राण से परमेश्वर से हमने का लिखे प्रेम करा? हमार आत्मिक जीवन से। हालेलुया। हम इनका संपूर्ण जीवन से परमेश्वर के प्रेम करना है। हम इनका संपूर्ण आत्मिक जीवन से परमेश्वर के प्रेम करना है। हम इनका ज्ञान और बुद्धि से परमेश्वर के प्रेम करना है। हालेलुया। आज अगर रौरे अपन जीवन में परमेश्वर कर प्रेम के घटा हा और संसार कर वस्तु कर प्रेम के बढ़ा हा होले, होशियार हो जा। हाँ, होशियार हो जावा। काले काले कि परमेश्वर का वचन कहा थे कि मोर जगन तुन कर, लेकिन एक तो शिकायत है। परमेश्वर का वचन, हाँ, अगर प्रकाशित वाक्य 2 कर 4 अगर घर में जाके पढ़वा होले, वहां लिखे, तोरे पहले कर प्रेम के का कर दे हा? हेराई दे हा, भुलाई जा। पहले मोर से किसन प्रेम करात रहा, भुलाई जा। आगे सेवा में आओ कह के बोला नहीं पड़त रहे। आगे वचन सुने कर बेला में नींद नहीं आवत रहे। वचन सुने कर बेला में बाहर जाए के बैठे कर मन नहीं करत रहे। एकदम चर्च भीतरे आए के कान खुला करके बैठे कर मन करत रहे। काले काले की शुरुआत कर प्रेम का रहे, सच्चा रहे और अच्छा रहे और ज्यादा रहे। जितना पूर्णाती गेली, पहला कर प्रेम भुलाते गेली और हम इनका जीवन परमेश्वर का वचन सुने में क्या होते गेला? ठंडा होते गेला। एखन परमेश्वर के वचन सुने के आंछा लागेल, थोड़े कम सुनबे हले भी नींद लागेल। काले काले कि परमेश्वर के लेकिन प्रेम घट जाए। परमेश्वर के लेकिन जब रौरे के जीवन में प्रेम प्रेम बढ़े शुरू करी, रौरे कर जीवन वचन के लेकिन भूख और प्यास से तड़पे शुरू करी। का रौरे परमेश्वर कर बातों के प्रेम करा था? का रौरे सेवा संगति के प्रेम करा था? का रौरे वचन सुने कर लेकिन आ तड़पा था? का रौरे परमेश्वर कर महिमा कर गीत गावे के लेकिन बेचैन हुआ था? का रौरे परमेश्वर के सुसमाचार के फैलाए कर लेकिन तड़पे लाई था? अगर ये सब होते होले, रौरे कर जीवन में परमेश्वर का प्रेम बढ़ते जाते। हालेलुया। अगर रौरे के प्रचार करे के आंसा लगा थे, रौरे के प्रार्थना करे के आंसा लगा थे, सेवकाई जाए में गुस्सा आवत थे, खाली सोचा, कहीं रौरे कर दिल संसार कर बातों कर पीछे तो नहीं चल गया है। अंतिम समय आई जाए। यीशु कहा थे अपन वचन में, का कहा थे? मैं जब आबू, एको जन के विश्वास में पाबू कि नहीं पाबू? आज संसार हमरे के बेस्ट बनाए दे है। का बनाए दे है? बेस्ट। लेकिन परमेश्वर हमरे के कहा कहा थे, "हे बोझ से दबे हुए लोगों, मेरे पास आओ, मैं तुम्हें विश्राम दूंगा।" हालेलुया। संसार आज मानवा के बेस्ट बनाए दे है, लेकिन परमेश्वर हमरे के विश्राम देवे कर लेकिन मन बनाए। हालेलुया। रौरे संसार कर बातों में व्यस्त होबा कि परमेश्वर के चरण में आए के विश्राम के लिए बा? आज रौरे कर जीवन में परमेश्वर कर लेकिन आज प्रेम के बढ़ाना है। हालेलुया। आज ये बात के सोचा कि रौरे सच्चे परमेश्वर कर प्रेम में बढ़ते जाता कि संसार कर बातों कर प्रेम में बढ़ते जाता? आज बहुत सारा, हाँ, मैं देखो ना, हाँ, बहुत सारा मानवा मन के जे प्रभु में आया है, जे प्रभु का काम भी करत है, उमन भी आज संसार कर बातों से, चीजों से ज्यादा प्रेम करे शुरू कर दे। हाँ, लेकिन होशियार, परमेश्वर से हमरे के प्रेम करना है और परमेश्वर का प्रेम के हमरे के जीवन में बढ़ाना है। हालेलुया।